नोनी, नान नान नोनी मन के साथ में सरलग छत्तीसगढ़ में घटना घटे जात हे, लेकिन एकर मन के मुंह से एक ठन आवाज नहीं निकलत हे। अउ ऊपर ले एकर मन के नकटई अउ बेशर्मी ला देखव कि एमन ह सुशासन तिहार मनावत हे। छत्तीसगढ़िया मन के इज्जत ला लूट करके, छत्तीसगढ़िया मन के हत्या करके, यही सुशासन हे। मैं मुख्यमंत्री जी से और गृह मंत्री जी से बहुत ही विनम्रतापूर्वक पूछना चाहता हूँ, तुंहर सुशासन यदि अइसना हे, त कुशासन काला किथे? कोनो मेर ककरो लगाम नहीं है। पूरा भारत देश में छत्तीसगढ़ के स्थिति शराब के मामला में, नशा के मामला में अव्वल नंबर में आगे हे, अपराध में अव्वल नंबर में आगे हे। अतका कन तो यूपी और बिहार में नहीं हो, जतका कन छत्तीसगढ़ सरकार बना हे। थोड़कन आम आदमी के जोन तकलीफ हे, अउ नोनी मन होथे घर के गहना, आत्मा, मयारुक होथे हे नोनी मन। नोनी मन के संग में सरलग अनाचार होवत जात हे, अउ कलेचुप बैठे हे सरकार, बिल्कुल भी उफ नहीं करत हे सरकार। सिर्फ आन प्रदेश के मनखे मन इहाँ हे, तेकर मन के तिहार मनाए में व्यस्त हे। कभू बिहार तिहार, कभू राजस्थान तिहार, कभू उड़ीसा तिहार, कभी आंध्र प्रदेश तिहार। छत्तीसगढ़िया मन के दुर्गति दुर्दशा में ये सब तिहार मन ला हिंदुत्व हे का? यही हिंदू धर्म सिखोथे कि अनाचार, अत्याचार, लूट, बलात्कार प्रदेश में होवत रहय अउ हम रामराज के कल्पना करत रहन, रामराज के बात करत रहन? ये कौन सा रामराज हे? जेन मन भारतीय जनता पार्टी के सदस्य हे, तेनो मन नाराज हे, लेकिन पता नहीं काय मजबूरी हे कि कलेचुप बैठे हे। का ओकरे मन के घर में जब ये ढंग से दुर्घटना घटी, तब जा करके अपन माथा ल धरही? घटना घटे से पहिली सावचेत हो जाओ, चाहे सरकार ककरो बने, कोनो पार्टी के रहे, लेकिन यदि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के साथ में, नोनी बहिनी मन के साथ में, बेटी मन के साथ में ये ढंग से घृणित कृत्य होवत हे, तो मोर आग्रह, मोर निवेदन है, आपके चैनल से हाथ जोड़ के मैं विनती करत हूँ सबो छत्तीसगढ़िया समाज के मुखिया मन ला, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला कि आवव, ये 67 ठन जन नवा शराब दुकान खोले के फरमान, करिया फरमान जारी करे हे, तेकर खिलाफ में अब रोड में आके लड़ाई लड़ो। हमर नोनी बेटी मन के संग में फूल असन नान नान जेकर मन के जिंदगी शुरू नहीं होय, तेन मन ला खत्म करत हे, हत्या करत हे, बलात्कार करत हे, एकर मन के खिलाफ में अब सड़क में उतर करके छत्तीसगढ़िया मन आवाज बुलंद कराओ, तब हमर बेटी मन के असमत बाँची, हमर बेटी